जी राम राम जी सारयां नै। तो भाई आज का व्लॉग था खोर के साथ में। तो भाई आज थी खोर की साफ सफाई इतने दिनों के बाद। तो भाई मन्नै काढ़्या इसमें तै तूड़ा, फिर मैं इसमें तै तूड़ा काढ़ूंगा। फिर भैंस की भाई साफ सफाई, मतलब कि खोर की साफ सफाई करनी ज़रूरी होती है। तो कदे भी इसमें कीड़े नहीं लग जावें। तो भाई इसमें मतलब कि पता नहीं कै दिन पाछे, जिस दिन तै या खोर बणी हो, उस दिन पाछे भाई या साफ नहीं की है। तो भाई हम आज साफ कर रहे हैं इतने दिनों के बाद। तो भाई इसमें रंग पेंट होने वाला है, मतलब भैंस के रूम में। तो भाई भैंस के रूम में भी रंग पेंट होवेगा। मतलब आज भैंस किते बंधी हुई है बाहर, मतलब आज भैंस नहीं बंध पाएगी अड़ै, मतलब कि रंग पेंट होगा भाई, फिर दोबारा पाछे जब बंधेगी भैंस अड़ै। तो भाई फिर मैंने तो आड़ै के कर दी थी, मतलब कि मैंने तो सारा तूड़ा घाल दिया था उस बाहर के, मतलब कि मांजणा पाछा मारूंगा। पहले तो इसमें तै कट्ठा करया, कट्ठा करके ना भाई फिर मैंने तसला में घाल्या, फिर मैंने तसला में घाल के ना अब फिर धर दूंगा एक ओड़ ना। फिर भाई इतना तूड़ मतलब बाट बूट बेवां तो भाई खोर के चपक जा, फिर इतना मतलब कि खोर के चपक्या पाछे भाई इतने कीड़े लग जा हैं बहुत ज़्यादा। तो मैंने कर दिया साफ, फिर मैं साफ करके ना मतलब खोर तो साफ कर दी। इब इसकी तो भाई इब यो मतलब कि जितना गोबर लाग रहा है, मतलब भीत पर लाग रहा है भाई, यो खुरचना, यो तारणा, तो जब जाके भाई 1-1.5 घंटा होगा। भाई फिर मैंने खोर में तै मारी मांजण, फिर मैंने इसने मांजण मार दी इतनी देर में, मांजण मार के ना, फिर भीत पर भी मारी मांजण, मैंने भीत पर तो मार दी है। फिर भीत पर मार मूर के ना, और फिर भाई सारे का तूड़ा तार, तो तूड़ा तो भाई तार दिया, फिर मैंने खोर सामर दी। फिर खोर सामरने के बाद एक साइड में कर दिया भाई, मैं एक साइड में मन्नू कर दिया। तो भाई इसमें ऊपर तै जो ये जड़ें हैं, मतलब कि कुम्हारी, मतलब कि भाई ये भीत में बना रही हैं, इकट्ठा करके ना माटी, तो भाई कुम्हारी ब्या रही है, मतलब कि ये फोड़नी है, तो भाई खोर में पड़ेंगी। तो भाई इसलिए फिर मैंने पहला ऊस दिया था भाई, पहला इसमें ऊस बार दिया था, मतलब भैंस बंधेगी तो चर लेगी पाछे, रंग पेंट होया पाछे। तो भाई भीत पर मैंने सारे का मांजण मुंजण मार दी थी, मैंने मांजण मार दी भाई। और मतलब कि कल मैंने व्लॉग बनाया था, कल मेरा व्लॉग बन नहीं, मतलब बन तो गया था मेरा व्लॉग। तो कल मैंने 24 घंटा हो गए थे भाई, मैंने व्लॉग गेरते गेरते मैंने लागे तो दोपहर के 1:30 बजे, दोपहर के 1:30 बजे लागे तो भाई मैं गेरण, फिर मेरा पड़्या नहीं, मतलब कि इतनी टेंशन हो रही है आज बहुत ज़्यादा, मतलब कि इतनी टेंशन हो रही है आज भी व्लॉग यो पड़ेगा कि नहीं पड़ेगा आज भी, तो पता नहीं मुझे भाई पड़ेगा कि नहीं पड़ेगा आज भी। कल भी मेरी मेहनत नहीं हुई गई भाई, मतलब परसों का बना रखा था मैंने व्लॉग भाई, परसों व्लॉग बनाया था, मतलब मैं काल तै लेकर आज का दिन तै लेकर भाई, तब तक मेरा व्लॉग पड़्या नहीं, मैंने काटण में पड़ गया, मैंने वो व्लॉग पर मैं पड़्या नहीं। फिर आगे भाई भीत खुरचण की बारी, फिर मैंने भीत खुरची, मतलब जल्दी जल्दी तो भीत खुरच का ना, फिर भाई मैंने टेंशन इतनी होगी बहुत ज़्यादा, क्या बताऊँ भाई। इतनी मेहनत तै व्लॉग बनावे हैं, तो मेहनत तै व्लॉग बनावे हैं, जब जाके भाई आप धोरै पहुँचावां हैं, तो भाई आप लाइक और सब्सक्राइब, कमेंट, शेयर नहीं करते। हमारे व्लॉग पे तो कोई भी कमेंट नहीं करता। आप बताओ, मेरे व्लॉग पे कमेंट, मेरी वीडियो देखने पसंद नहीं, क्यों नहीं करते? तभी क्या कमी है हमारे व्लॉग में? तो भाई आप ज़रूर से ज़रूर बताया करो कमेंट करके, शेयर करके। और भाई कुछ गलत लागे तो भाई फिर भी बताया करो, ठीक है? इसमें आपका कुछ नहीं जाता भाई, किसी का भी नहीं जाता, एक टिक्की तो लगता है। तो भाई मैंने इतने घंटे हो गए थे मैंने व्लॉग बनाते बनाते, कल मेरा मन टूट गया व्लॉग बनाने में। वो व्लॉग नहीं पड़ा तो यो भी व्लॉग नहीं पड़ेगा। तो भाई क्या करें, बनाना तो पड़ता है, मतलब आपसे दिखाना है। तो भाई दिखाना तो मतलब हमारा सामान खंड्या पड़ा है, सारे का सामान इस तरह खंड रहा है ज्यूकर भाई ब्याह का सामान है। तो भाई ब्याह का सामान तो कोन्या, मतलब साफ सफाई तो करनी ज़रूरी होती है सारे घर की। एक बार साफ सफाई हो जाएगी तो सारे का रंग रोगन हो जाओगा, फिर भाई आराम तै व्लॉग पड़ जाओगा, मतलब कि आराम तै सारा व्लॉग हो जाएगा इकट्ठा। तो भाई फिर इकट्ठा तो क्या होगा, मतलब कि मम्मी फिर खड़ी होगी अड़ै, फिर खड़ी होकर फिर मम्मी लागी देखण, फिर मम्मी अड़ै का जाला तारै थी। तो भाई जाला तारण का मतलब कि टूट रहा था, मतलब कि टूटे अड़े तै तारै थी, मतलब कि उसे तै, मतलब यो डंडे तै उतरया नहीं। फिर भाई घाम बहुत हो रहा है, पापा जा रहा था जोहड़ पे, मतलब इतने तो तार दी, इतने भैंस आओगी, इतने हो जाओगी सफेदी। तो भाई इतने तो मतलब रंग होया नहीं अड़े का तो रंग रोगन। तो भाई एक दिन सारे को हो जाएगा, एक दिन हम आपने फिर व्लॉग बना के फिर दिखाऊंगा एक दिन। तो भाई काम मतलब टेकांगे, फिर उड़ै धरांगे, फिर उड़ै धरांगे, फिर काम ज़्यादा हो जा, बहुत ज़्यादा। भाई फेर मारी मारी भीत पर मन सारे का मांजण, भाई अड़े का मन सारा खुरच दिया था। फिर खुरचण के बाद फिर मैंने सारे का मांजण मार दी थी। मैं अड़े का तो मांजण मार दूँ, अड़े का तो हो गया भाई कंप्लीट म्हारा काम। तो मैंने सारे का मांजण मारी, मांजण मुंजण मार के मैंने नीचे तो और खुरचणा रह रहा है, तो भाई नीचे ते भी खुरचांगे फिर गैल गैल, तो कोई बात नहीं। तो भाई फेर मन्ने अड़े का मांजण मार दी, फेर भाई इतना गोबर लग रहा है भैंस का, मतलब कि बहुत ज़्यादा। फिर भाई मैं उरे ने आ गया, फिर मैंने उरे के मारी भीत को मांजण, मैं उरे ने मार दूँ, इतना 1 मिनट का व्लॉग हो जाओगा। तो भाई फिर मैंने अड़े के मांजण मारी, फिर मैंने सारी भीत ने झाड़ दूँ। तो भाई बूर इतना जड़ा है, बहुत ज़्यादा, मतलब कि लपाई जड़ा है। तो भाई एक बार सारे घर ने चमका देंगे, तो जब जाकर कंप्लीट काम हो जाओगा, फिर दोबारा दोबारा करवानी नहीं पड़ेगी भाई। क्यों कराने में भाई इतना खर्चा आवा है बहुत ज़्यादा, मतलब कि 22,000 में हुई है हमारी रंग पेंट, मतलब कि 22,000 में, 22,000 में भी रंग पेंट होया है। तो भाई खर्चा बहुत है पर कमाई कम है। तो भाई कुछ हमारी यूट्यूब फैमिली भी हाथ बटाएगी हमारा। तो भाई पूरा पूरा व्लॉग देख्या करो आप सभी, ठीक है। और मेरे व्लॉग देखना पसंद किया करो भाई। फिर झाड़ू मार कर फिर आ गया था मैं नीचे, फिर मैं नीचे आकर फिर मैंने नीचे की भी खुरचा भाई, मैंने देखा वो खुरच कन है, अरे तभी कंप्लीट काम करूँगा। तो भाई देखो मेरा हाथ भी कट गया, तो भाई हाथ तो कटेगा, मतलब कि पैनी है ये, तो पैनी तो है बहुत तेज़, मतलब हाथ कट जा इस तै इतना, मतलब कि खून आए थोड़े, इतना तो खून आया नहीं, कम खून आया था भाई, इतना तो खून, मतलब कि आंगली कटे में तो भाई दर्द तो होए है। मतलब सारे का मैंने या पाती घुमाई, फिर से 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 करके मैं धीरे धीरे, फिर मैंने भी धीरे धीरे करके फिर मैंने तारा गोबर, फिर मैंने गोबर तो उतरना लग रहा, मतलब कि सुक्या पड़ा है भाई, सुक्या पाछे उतर कर ना देवे यो गोबर भाई, उतर का तो देवा ही कोना, मतलब गोबर उतरेगा कहाँ से, ये बताओ भाई, उतरेगा कहाँ से, कहाँ से भी ना उतरे भाई यो तो। फिर भाई मैंने अड़े का कर दिया काम ख़त्म, अड़े का तो हो गया, या तो झड़ गयो भाई सारा गोबर। फिर गोबर तो भाई सारे का झड़ा ही है, नू तो भाई झड़ा कोनी अपने आप तो हाथ एकदम साफ सफाई सारे का करांगे तो अपने आप पे ही होगा। फिर अपने आप पे तो क्या होगा भाई, दिखाएंगे, मतलब कि आप जो भी अपना हमारा काम बनेगा, हम उतना काम दिखाएंगे आपसे, ठीक है। तो भाई अड़े का तो मार दिया था मैंने, और मिल तो हम आपने, मतलब कि भाई, मतलब स्टैंड भी टूट्या पड़ा है, मतलब जब भाई आडा बांगा हो जा है, ठीक है भाई। गोबर गाबर तार तूर के फिर मैं लागे उसण। तो भाई एक बार तो मम्मी उस गई थी सारे का, तो भाई मैंने फिर दोबारा क्यों उसना पड़ा, तो मैं आपने मैं बताऊँगा। तो भाई उसना तो नो पड़ा, फिर गोबर गाबर तारे अड़े का सारे का, फिर गोबर गाबर तार तूर के फिर भाई नू उसना पड़ा भाई, अड़े का गोबर खंड रहा था, फिर दोबारा मतलब कि भीत की साफ सफाई करी है। तो भाई फिर अड़े का उस दिया मैंने सारे का थान। तो भाई थान उसे पाछे फिर इतना कूड़ा लग रहा है जितना पहला लग रहा था, मतलब कि आधा तसला, आधा ते भी कम तसला लग रहा है। फिर मैंने अड़े का सारे का इकट्ठा करया भाई, यो एक कोण में इकट्ठा कर दिया हाँ। फिर इकट्ठा करके फिर सारे का आराम ते गल जाओगा। तो भाई फिर मैं उरे ने आ गया, तो उरे ने आकर फिर अड़े का भी झाड़ू मारी आराम आराम तै, मैं उरे ने करके ना इकट्ठा उरे ने भी कर दूँगा। तो भाई फिर काम करते करते कई बार हो गई थी, तो भाई परे ने भी गए, मैं खोर धोरे मैं परे की उसका ना, और फिर उरे ने भी कर दूँगा भाई। फिर हटा दी, फिर लाकड़ी हटाई, फिर ईंट हटा दी थी। फिर ईंट हटा कर फिर सारा इकट्ठा कूड़ा एक जगह कर दिया था, एक जगह नू कर दिया था भाई, सारा पा लाग का खंडा का ना, एक कोने में परे ने कर दिया था, एक कोने में परे ने कर दिया था। तो दो कुड्डे बना दिए थे मैंने, ठीक है। दो कुड्डे बनाने के बाद आसानी हो जा घालण में, आसानी न्यू हो जा भाई, बार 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 तसला ठा के हांडना नहीं पड़ा। तो भाई फिर मैं गयो, फिर तसला ले आयो ठा के। फिर तसला ठाने के बाद भाई फिर मैंने घाल्या कूड़ा, तो मैंने अड़े का कूड़ा घाल दूँगा। तो मैं अड़े का कूड़ा घाल्या मैंने पहला, अड़े ते भी मैं अड़े का कूड़ा घाल दिया। फिर कूड़ा घालने के बाद भाई मतलब कि उस बार की फिर मैंने कूड़ा घालना है, तो भाई मेरी आंगली में दर्द हो था, तो आंगली नू दर्द हो था भाई, मेरी पाती लगी थी, पाती नू लगी थी भाई, भीत खुरसते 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 नू हाथ कट गया मेरा। तो भाई फिर मैंने अड़े का सारे का कूड़ा घाल्या, फिर परे ने भी, परे ने गयो, तो भाई मम्मी आ गई थी, फिर मम्मी न्यू बोली, "अरे सारे का कट्ठा घाल, सारा घाल ले, तो छोड़िए मतना।" फिर छोड़्या तो मन्ने कुछ भी नहीं। फिर भाई मैं परे ने गयो, फिर परे ने भी कूड़ा ले आयो घाल के। फिर मैं परे ने जाके फिर परे ने आ गयो, फिर मैं परे ने भी थोड़ा बहुत कूड़ा था। फिर यो भी, मतलब एक आंधड़ा कूड़ा था भाई, एक आंधड़ा कूड़ा लिकड़्या है। तो भाई कूड़ा तो भाई उसांगे बाहरांगे तो भाई इतना सामान खंडा है बहुत ज़्यादा। मतलब काल भी साफ सफाई करी तो कल मेरा व्लॉग नहीं पड़्या। तो भाई आज साफ सफाई करी, आज का व्लॉग भी नहीं पड़्या है अभी तक। अभी तक मैंने बनाया है, पर गेर के तो नहीं देख्या भाई अभी तक मैंने। तो मैंने कल भाई टेंशन में, कल मैंने फ़ोन भी नहीं चलाया था मैंने तो। फ़ोन में तो मुँह नहीं चलाया मैंने, क्योंकि बहुत वार हो गई थी, मतलब मेरा व्लॉग नहीं पड़्या, तो इसलिए बात में मैं टेंशन हो गई थी मेरी। तो भाई अड़े मैं कूड़ा काड़ा काढ़ के फिर मैं नमट गयो था, फिर मैं न्यू नमट गयो अड़े तै। फिर भाई, फिर बहुत ज़्यादा, फिर मैंने कूड़ा घाल दिया, फिर कूड़ा काड़ा घाल घाल के अड़े फिर मैं चले गया था बाहर। अड़े उसका ना कूड़ा काड़ा घाल के फिर आ गया था मैं बाहर। तो भाई बाहर आने के बाद फिर मैंने देखी तो ईंट जचानी पड़ी। तो भाई फिर मैंने ईंट जचाई, फिर सहज सहज करके ना एक एक करके भाई, फिर भी ईंट भी, फिर भाई भीतर इतना सामान धरया है, तो भाई जचाने का रास्ता है नहीं मेरे पास। फिर मैंने जल्दी जल्दी फिर या स्टार्टिंग कर दी मैंने। फिर स्टार्टिंग के बाद फिर भाई मैं ले आयो, फिर ईंट धरी, फिर ईंट धरने के बाद फिर भाई अपने कपड़े झड़काए, फिर कपड़े कुपड़े झड़काने भाई, फिर फ़ोन आडा हो जा है। जब भाई आडा नू हो जा है तो स्टैंड का मतलब कि फ़ोन घालण का ढीला पड़ा है। तो भाई ढीला तो नू पड़ा है, तो भाई कड़ा तो इसने कित इसने फ़ोन घाल के फिर कित व्लॉग बनाऊँ। तो भाई व्लॉग बनाते बनाते इतनी वो हो जा है, बहुत ज़्यादा दिक्कत, दिक्कत नू हो जा है भाई। फ़ोन व्लॉग बनाओ तो भाई फ़ोन जब तक गद्दे पड़ जाए के ऊपर, तो भाई फ़ोन का पूरा डसरा ढक गया फ़ोन का, इतना फ़ोन ख़राब हो गया। फ़ोन तो मैं क्या बताऊँ, बस काम चलाऊ फ़ोन हो रहा है। तो भाई फ़ोन इतना नए नए कित ल्यावां जो फ़ोन दोबारा दोबारा कर सकां। तो भाई इतना तो भी वो है नहीं मेरे पास जो मैं नए नए फ़ोन ल्या के नए नए फिर वीडियो बनाऊँ। तो भाई इसे फ़ोन ने चालण देवां हां, बस इसकी स्क्रीन दोबारा घलवाई कि भाई एक दोबारा भी इसकी टूट गई। फिर भाई टूट्या पाछा फिर मैं आयो भीतर। फिर भीतर आके देख्या तो भाई भीतर भी कचरा फैल्या पड़ा था। फिर भीतर भी मैंने जल्दी जल्दी हाथ चलाया, मैं भीतर भी हाथ चलाऊँ जल्दी जल्दी और रख दिए थे मैंने डंडे ये भी। फिर डंडे रखने के बाद फिर मैंने भी ये हटाया, फिर जब पीपी तसला, फिर भाई नाली, फिर नाली नूली हटाई, फिर गत्ता गुत्ता हटाया, फिर भाई अड़े की साफ सफाई होगी। तो भाई भैंस का रूम है ये, भैंस का रूम भी साफ होगा भाई, अड़े की भी नू साफ होगा अड़े तै, मतलब कि साफ नू होगा भैंस का अड़े तै सफ़ेद, मतलब रंग पेंट होगा भैंस का भी अड़े तै। भैंस का रूम है भाई यो, भैंस का रूम बोलते हैं हम इसको। तो भाई आप बताओ भैंस का रूम क्या बोल लिया करो भाई आपका, बफेलो का, मतलब हम बफेलो का तो भाई हम भैंस का तो मतलब भैंस को तो भाई हम यही बोलते हैं भैंस का रूम। फिर देख्या तो भाई फिर मैं आ गया ऊपर। तो ऊपर आने के बाद भी देख्या तो भाई झाड़ू मारनी पड़ी इसमें, झाड़ू मारनी पड़ी भाई। फिर इसमें नू झाड़ू मारी तो भाई झाड़ू तो मैंने नू मार दी, इसमें टेकांगे लत्ते धोने की मशीन, तो भाई मशीन टेकनी पड़ेगी इसमें। फिर भाई मैंने इसमें मशीन टेकूँगा तो भाई घाम में धरी धरी ख़राब हो जाएगी। तो भाई इसने 3-4 दिन हो गए घाम में रखी हुई मशीन में, मतलब कि या काल परसों काढ़ी थी, मतलब 2-3 दिन बाहर रहेगी। तो भाई 3 दिन बाहर नू रहेगी तो इसका तेल भी सूखेगा। फिर लिकाड़ांगे बाहर, फिर भीतर धरांगे तो भाई मशीन टूटेगी। नू टूटेगी ना भाई, टूटेगी, खर्चा होगा, फिर नुकसान होगा, फिर नई ल्याओ, फिर नई तो भाई नई तो नहीं ल्याई जाओगी, फिर ब्योंत नहीं है इतना पास। तो भाई फिर मच्छर लड़ने लगा, फिर मैंने अपना मच्छर खोरा, फिर भाई अड़े का मैंने काढ़ दी झाड़ू, फिर झाड़ू झाड़ू काढ़ के फिर मैं ले आऊँ मशीन, फिर मशीन ने टेकूँगा, फिर मशीन ने भाई सुलझाऊँगा, फिर डाउन तरिया धरूँगा। तो भाई अड़े का हो गया था कंप्लीट काम मेरा, और बस थोड़ा बहुत रह रहा है। तो भाई ऊपर की होगी हमारी रंग पेंट, ऊपर का कलर बताओ कैसा लगा कैसा नहीं लगा, आप बताना ज़रूर। फिर भाई मैं आ गयो भीतर, भीतर मशीन टेकण की बारी, फिर भाई मैंने मशीन टेकी। फिर भाई अड़े तो फिर नीचे ठा के ना फिर मैंने डोरी सुलझाई, फिर डोरी डाली सुलझा के फिर भाई मैंने मशीन टेकी। फिर मैं थोड़ा सा उरे कर दूँ, मशीन दिख जावेगी। फिर भाई मशीन घुमाई, मशीन घुमाने के बाद फिर भाई एक जगह या सेट करी, सेट करनी पड़ा, कदे ऊपर नीचे मशीन कदे टिक नहीं जावे, तो ऊपर नीचे होगी वजन ते टूटेगी। फिर भाई नीचे तो फिर मैंने यो पाइप घाली, मशीन की पाइप जो होवे है, फिर यो करया भाई मन्ने, फिर यो करने के बाद फिर भाई, फिर मन्ने सोचा मैं ले इसने कर दूँ। फिर भाई देख्या तो फिर मन्ने या भी साफ कर, मतलब या भी डाल दी थी। या डालने के बाद भाई फिर मन्ने सोचा मैं ले इसने भी करी कराई, इसने भी धर दूँ। फिर मैं करने लगे तो आराम, फिर आराम करया भाई मन्ने जल्दी। फिर मैं थोड़ी बार खड़े हो गया, फिर खड़े होने के बाद मेरे कमर में दर्द होने लग गया था। फिर मन्ने मशीन उघाड़ के देखी, मशीन में कपड़े हैं भाई, न्यू देखना पड़ा कदे कि मैं कुछ बढ़ ना गया हो, कुछ बढ़ गया हो इसमें। फिर मन्ने दाँव ठोक दिया, फिर मैं आराम तै खड़े हो गया। तो खड़े होने के बाद भी मैं पसीना सुखाने लगे, पसीना सुखाते सुखाते मैं न्यू सोचा मैं ले न्यू तो काम ना ताना, फिर काम तो करना पड़ेगा भाई। भाई काम करते करते भी थक जा हैं, तो भाई काम करते करते न्यू थक जा हैं बिल्कुल भी। कूलर चल रहा है, मशीन चल रहा है, तो भाई इसमें आवाज़ गूंजा है, मैं आपने इग्नोर नहीं देने पा रहा हूँ मैं। इतना मैं मशीन में धर धुर के हट्या, तो भाई देख्या तो भाई लैटरिन भी गंदी हो रही थी, तो भाई अड़े तै पहला मन्ने गेरा पानी, तो भाई पानी पुनी गेर के फिर मन्ने गेरा भाई हार्पिक, फिर मन्ने हार्पिक गेरा चुगर दे के, मतलब कि अड़े का सब मतलब रंग पेंट खंड रहा, तो यो भाई अड़े को उतर जाएगा, मतलब कि बुरश लगेगी तो घसा लगेगा, तो भाई यो तो होएगा पूरा कंप्लीट। तो भाई भी थोड़ी सी मेरे पकड़न की जगह तै हाथ मतलब हार्पिक के भर गए थे भाई, न्यू भर गए थे, हाथ पाट जाओगे, फिर चर्बी पाट जाओगे। फिर मन्ने ये खूब रगड़ी, मतलब यो सरफ है हार्पिक, तो मन्ने खूब रगड़ी भाई, बुरश तो मार मार कर भाई उतरया कोन्या। फिर उतरा तो भाई कहाँ तक, मतलब कि जम गया। तो भाई जम तो गया, मतलब कई दिन हो गए लैटरिन साफ करे, तो पता नहीं कद करी थी, मतलब कि दो चार दिन में, हफ्ता में एक बार करया करा भाई, मतलब कि जो घणी भुंडी दिखे जब करया करा। फिर भाई इतने में मन्ने चला दी ठूठी, फिर मन्ने ठूठी चाल जा है, इतना पानी भर जाएगा। तो भाई पानी तो भरेगा, फिर इसने धो के फिर इसने नचीत कर दूँगा। फिर भाई झाड़ू झूड़ू काढ़नी है, फिर झाड़ू काढ़ूँगा, फिर भाई और भी काम होगा, फिर सामान सुमान जचावांगे भाई अपना सहज सहज करके ना। तो भाई आप सभी देखना मेरे प्यारे से व्लॉग में। तो ठीक है भाई, आप न्यू बताना कैसा व्लॉग लगा, कैसा नहीं लगा। तो भाई इतने में भर गई थी मेरी पिप्पी भी, पिप्पी भर के ना फिर मैंने या धो दी। फिर धोने के बाद भी इतना गर्दा लिकड़ा है बहुत ज़्यादा, तो भाई गर्दा तो लिकड़ेगा। फिर देख्या तो भाई झाड़ू काढ़नी थी मन्ने, फिर भाई मैं गयो भीतर। फिर भीतर जाने के बाद मैंने फिर सारे के झाड़ू आराम आराम तै झाड़ू काढ़ी। तो भाई फर्श पे भी देख्या तो इतना बुरा हाल हो रहा था, मतलब कि करड़ी करड़ी झाड़ू काढ़न लाग रही थी, मतलब कि यो जम रहा था सफेदी, मतलब रंग पेंट यो खंड रहा था भाई, यो जम जा है, न्यू जम जा है एक, मतलब कि बहुत वार लाग जा झाड़ू काढ़ने में और कुछ काम करने में। तो भाई वार तो लाग गए हैं, मतलब कि यो फिर काट्या मन्ने, तो भाई यो फिर डाउनलोड करया मन्ने, फिर VN करी, मैं फिर व्हाट्सअप करया, अभी मेरा व्लॉग नहीं बढ़ रहा, व्लॉग न्यू नहीं बढ़ रहा। फिर तो मैं देख मन्ने सारे का कूड़ा काढ़या, फिर सारे का कूड़ा काढ़ के फिर मैं बटन बुटन कित कित पड़े थे, वो बटन भी, अरे बटन तो अड़े पड़े तो हैं। तो भाई और भी काम है बहुत ज़्यादा जो भी है, तो भाई जल्दी जल्दी मैंने निपटाया। फिर मैंने न्यू तो काम चालै कोनी, और फिर न्यू तो फिर पड़ा पड़ा कचो कच हवा चालै थी, बहुत तेज न्यू हवा तेज चालै थी। फिर भाई मैंने अड़े तै या भी टेक दी, फिर अड़े का काढ़ दी मन्ने झाड़ू। फिर भाई अड़े मेज भी कोना में धरनी थी, मतलब कि सामान भाई इतना बाहर धरया है बहुत ज़्यादा, फिर जचाते जचाते कई दिन लग जाएंगे। फिर भाई कई दिन तो लगाएंगे, फिर एक दिन इसमें पोछा मारेंगे, फिर पोछा भाई फिर कई दिन में तो या उतरन में लगेगी, फिर कई दिन में भैया उतरे भी। क्यों जम बहुत ज़्यादा रही है, तो भाई सारे का तारांगे तो जब तो उतरेगी भाई, ठीक है। मैं आपने मैं इग्नोर नहीं देने, मतलब भाई कुछ भी बात हो तो भाई इग्नोर कर देना आप, ठीक है। तो भाई इतना टाइम नहीं लगता मुझे, मैं आपसे इग्नोर दे सकूँ। तो भाई भीतर बड़ बड़ के साकड़ बंद बंद करके जब इग्नोर देना पड़ रहा है। फिर मैंने कमरे में का झाड़ू काढ़ दी, फिर झाड़ू काढ़ के फिर देख्या तो मैं मेज सरकाई, फिर मैं आज न्यू सरकाई, फिर अड़े का फिर मैंने कूड़ा काड़ा काढ़ काढ़ कर फिर देख्या तो मैं मेज धरनी थी, भाई मेज भी धर दी थी ठा कै कोण में। फिर भाई भीत कै बढ़ा दी, फिर भीत कै बढ़ाने के बाद ठा कै मेज रख दी कोण में। फिर मैंने कोण में न्यू रख दी भाई, एक साइड में या अड़े जच जाएगी और सामान ले आऊँगा तो वो भी अड़े जच जाएगा थोड़ा बहुत, मतलब खाट है, खाट भी अड़े धरेगी, जो और भी सामान थे ये सामान भी धरे जाओगे भाई, ठीक है। तो भाई मेरा काम हो गया कमरा का, मैंने अपने दाऊँ तरिया ढक दिए, ठीक है भाई, दाऊँ तरिया नू ढक दिया भाई। मेज टूट गई, मेज भी और आवेगी, मतलब खर्चे ज़्यादा हैं तो भाई काम बत्ती है, तो भाई नुकसान बत्ती हो रहा, मतलब मेज ठावा टेका तो भाई नुकसान तो हुआ ही है सब ने, ठीक है। तो भाई फिर मैं नीचे बैठ गया, फिर नीचे बैठने के बाद फिर भाई चप्पल जूते जचा, फिर मैं ले चप्पल जूते भी जचा दूँ। आराम आराम तै फिर भाई चप्पल भी जचा दी। फिर चप्पल जचाणे के बाद फिर मैं हो गयो खड़्यो। फिर खड़े होणे के बाद फिर देख्या तो गमला भी भाई जचाणे थे। फिर गमला भी जचाणे थे, सहज सहज फिर मैं आयो बाहर। फिर बाहर देख्या तो टेक्या एलोवेरा, पहला भाई टेक्या तसला, फिर एलोवेरा का गमला, फिर भाई एलोवेरा है इसमें गमले में। फिर भाई दूसरा फिर ठाया तो इसमें दूसरा पौधा, तो भाई वो भी एलोवेरा था काले गमले में, वो भी डोली पर रख्या। फिर उसमें भी एलोवेरा था बोतल के उसमें पाछे के हिस्से में, तो यो भी धर ज्या ठाकर। तो फिर ठाई मन्नै दूसरा पौधा। फिर पौधा ठाणे के बाद इसका मन्नै नाम नहीं पता क्या नाम है। फिर ठाई मन्नै मोहिनी। फिर मोहिनी ठा कै ना फिर मैं रख दी कोणे में। तो या भी मैंने रख रुखा दी थी। फिर रख के इसमें पहले तो मैंने सुबह सुबह पानी डाल दिया था। सुबह सुबह पानी डाल के ना फिर मैं हो गया तो नीचे। फिर मैं दूसरा डब्बा ले आया खाली। तो फिर खाली लिया कर फिर वो भी धर दिया अड़ै लिया कर। फिर मैंने देखा तो मैं वो भी ठा कर धर दूँ। तो मैंने यो भी डोली पर रख दिया भाई, तुलसी धरी थी भीतर, इसलिए, ठीक है। फिर सारा सौदा मेरा किचन गार्डन हो गया यो बाहर। तो भाई बाहर तो होगा तो गाय न्यू तो। और फिर भाई मैं भीतर आया, फिर भीतर आने के बाद देखा तो मेरा कचरा फैले पड़ा था। फिर मैं भीतर गया, फिर भीतर आने के बाद फिर मैं आगे भीतर आकर देखा तो भाई आप देखो किसा कलर है। तो भाई सभी कमेंट सेक्शन में कमेंट करके बताना, ठीक है भाई। आप मैंने कराया था आसमानी कलर, तो भाई आप सभी बताना कैसा कलर लगा, कैसा नहीं लगा। तो मन्ने तो लगा बहुत अच्छा। तो भाई घर में तो भाई रंग पेंट हो है तो भाई सबने अच्छा लगा है, ठीक है। तो भाई मतलब कि फर्श का भी बुरा हाल हो रहा था, मतलब कि यो भी साफ करना पड़ेगा, वो भी रगड़ रगड़ के। फिर मैं गयो बाहर, तो बाहर देखा तो इतना कचरा फैला पड़ा था। तो भाई मैं आपने दिखाऊंगा, ठीक है। देखो भाई छात इतनी ठुल ठुल भरी है, बहुत ज़्यादा ही। तो भाई छात तो भाई गंदी होवेगी, मतलब कि सामान काढांगे फिर बाहर धरांगे। तो फिर भाई फिर रसोई में आ गई। फिर रसोई में भी तुलसी धरी थी भाई, भाई एक कमरा में तो तूड़ा पड़ा था बिच्चू बारा में। फिर तूड़ा, फिर यो अड़े के तो होवे कोनी भाई, जो सामान बिखरा पड़ा था हमारा। इतने हम गाने गाना हम सामान भी टेकण नहीं पाते, इतना सामान काढ़ काढ़ गेर दे हैं, ठीक है भाई। तो भाई फिर देखा तो फिर मैं गया नीचे। फिर नीचे जाने के बाद फिर भाई मम्मी अरे ये बतलाने लग रहे थे दोनों। तो भाई मेरे नाना की फ़ोटो के बारे में बतला रहे थे ये। तो भाई मतलब कि उसमें लगेंगे दूसरे रूम में। फिर बोले मेरे व्लॉग क्यों बनाया? फिर भाई व्लॉग तो भाई मतलब घर पे आएंगे तो भाई सभी का व्लॉग बनेगा, ठीक है। तो भाई मैं फिर नीचे जाने के बाद मैंने छुप छुप के इनका व्लॉग स्टार्ट कर दिया। फिर भाई फिर होगी दोपहर की चाय, मतलब कि 11:30 बजे, मतलब 11:30 बजे की चाय। तो आ जाओ भाई दोस्तों, सभी चाय पी लो। फिर भाई 11:30 बजे की चाय पीने लग गए मैं। फिर चाय पी कर ना फिर भाई मैं देखा तो भाई कपड़ा की हालत हो रही थी बहुत ख़राब। फिर भाई मैं लत्ता की तह करने लग गया। फिर लत्ता की भाई तह करनी ज़रूरी होती है। फिर ज़रूरी तो भाई सब ने हो है, मतलब लत्ता की तह करेंगे बहुत वो होगा भाई, ठीक है। फिर भाई लत्ता भी बिखरे पड़े हैं, लत्ते भी नू बिखरे पड़े हैं तो ज़्यादा ही, तो भाई बिखरे तो पड़ेंगे, मतलब सारा सामान बाहर पड़ा तो भाई बेड भी कटेगा, तो भाई बेड कटेगा, फिर लत्ते भी बाहर धरे जाएंगे, फिर ठाने पड़ेंगे, फिर भीतर धरो, फिर ठाओ, अब फिर एकदम सारे का सारा संगवा का फिर पोछा मारो। फिर पोछा पाछा मारने के बाद फिर भाई मेरे होगी थी या भी कंप्लीट काम हो गया। तो मेरा तो भाई मेरा काम है लत्ता का तह करण का बारी। तो भाई दो चार लत्ते कर पाया तो फिर मेरे फ़ोन हो गए तो बंद। फिर फ़ोन नू बंद हो गया भाई, ज़्यादा वीडियो बन गई। फिर ज़्यादा वीडियो बनने के बाद फिर बंद हो गया। तो भाई फिर मैं काट पीट के फिर मैं गया घेर में। फिर घेर में जाकर देखा तो मेरी भैंस आड़े बंध रही थी। तो भाई जो हमारे पड़ोसिया का है घेर, तो भाई इसमें हमारी भैंस बंध रही है। तो भाई भैंस के रूम में होने लगी थी सफेदी, मैंने आपसे बताई थी रंग पेंट। तो भाई मैं भूल जाऊँ सफेदी, बार बार मुँह तो सफेदी लग रहा है। मतलब भाई मेरे ताती बड़ा है, नू ताती बड़ा है क्योंकि बहुत ज़्यादा घाम भी है और नीम की छाया भी है। ये ताती तो बड़ा है भी, न्यू बढ़ेगी भाई ताती, थोड़े तक घाम भी है, छाया भी है। और भैंस का जी नहीं लग रहा भाई, अपने शैतान के बिना किसी का जी नहीं लगता। जी तो भाई किसी का भी नहीं लगे, मेरा भी ना लगे, मतलब मामा का चले तो भी जी भी नू ना लगे कि भाज ले घर ना, अपने घर में चल, यार दोस्तां ते मिलना है, चल घर पे यार दोस्तां ते मिलना है भाई, इसका भी नू ही है, भैंस का भी। तो भाई चल अपने घर में अपना आराम से बैठेंगे भाई। अड़े बैठने में बहुत दिक्कत होती है भैंस को, भैंस को दिक्कत नहीं होती है भाई, बैठ नहीं रही तड़का तै। सुबह बैठी थी, मतलब फिर खड़ी होगी, फिर के भाई इब या आड़े इस कमरे में बांधी, तो वही घेर में। के भाई बाय बाय। फिर घर ना आके देखा तो फिर बनाई शाम की चाय। तो भाई शाम की चाय बनाने लग रहा था मैं, तो इतने में छालनी पड़ गई थी। फिर मैं छालनी पड़ गई थी, छालनी टांगी। फिर छालनी टांगने के बाद फिर मैंने गैस चलाई। फिर गैस चलाने के बाद भी फिर पतीला रखा। फिर पतीला रखने के बाद भाई फिर मैंने चाय रख दी। फिर मैंने गेरी इसमें पत्ती। तो भाई आ जाओ सभी चाय पी लियो, राम राम सारा ने। तो ठीक है भाई, मैं सुबह से, ये भी होगी शाम की चाय, मतलब कि टाइम क्या हो गया, मतलब 3 बज गए, 3 बजे की चाय है भाई ये, ठीक है। तो भाई मैंने इसमें चीनी तो थी नहीं, थोड़ी चीनी पड़ी थी, मैंने खुरच खुरच के ना, खुरच खुरच के ना जब इसमें चीनी गेरी, तो भाई चीनी ख़त्म हो रही थी, पापा लेने जा रहा था चीनी, तो इतने में चाय बन के तैयारी हो जाएगी इतने को, ठीक है। तो भाई और तो मैं आपने क्या बताऊँ, क्या नहीं बताऊँ, पता नहीं, बस दिमाग ख़राब हो चुका है मेरा। तो मैंने सारी पीपी हो दी थी, तो सारी पीपी न्यू हो दी, इसमें चीनी थी ही नहीं। तो ठीक है भाई, मतलब खुरच खुरच, खुरच खुरच के ना गेरनी पड़ रही चीनी। तो भाई इतने में व्लॉग भी हो गया था थोड़ा सा शूट। तो भाई घणा बड्डा तो बना नहीं सकता, घणा बड्डा बनाएंगे तो भाई कोई देखता भी नहीं, मतलब छोटा है ठीक है अपनी जगह पर, ठीक है भाई। तो भाई फिर मैंने यो भी करया कि भाई इसमें और खुरचा, फिर मैं खुरचने के बाद इतने में बन गई थी मेरी चाय। फिर मेरी चाय बनकर ना हो गई थी रेडी। तो भाई इब छाननी रह रही थी, बस छान कर ना मैं आपके पास लेने वाला हूँ। तो आप सभी चाय पी लो, ठीक है। चाय बनकर तैयारी हो गई, ये हो गई, इसमें मैंने मग में चाय छान दी। तो भाई आ जाओ भी सभी चाय पी लो गर्मा गर्म। तो भाई देख्या तो मैंने तो अपनी पहला घाली थी अपनी गिलासी में। तो भाई अपनी तो फिर भाई मतलब रंग पेंट करा है तो भाई चाय वाय तो सब ना चाहिए, मतलब चाय तो आज बनी है चाय, मतलब दोपहर में। तो भाई ये नींबू पानी पीते हैं, नींबू पानी पिया करो, कोई बात नहीं। तो भाई प्याने का धर्म होता है। तो भाई मैंने अपनी, तो भाई कितना नींबू पानी बना लो, अपना खातर तो बनती है अपनी चाय। तो भाई मैंने अपनी लगा ली थी चाय, आ जाओ भाई चाय पी लो। तो ठीक है भाई, मैंने तो लगा ली अपने मुँह के चाय। तो बाय बाय भाई सभी ने, मैं मिलता हूँ थोड़ी सी वार में चाय पूरी पी के। तो भाई मैंने फिर मैं अपना आराम तै खाट पे बैठ के जब मिलूँगा भाई। ये है, देख लो, ये गिलासी में, इतनी गिलासी में अपनी चाय पिया करूँ। तो देखा तो भाई मैं बाहर गयो, फिर बाहर जाने के बाद तो बाहर नू गयो भाई, अड़े बैठ गयो मैं। फिर मम्मी भी चाय पीने लगी थी। फिर ये है भाई हमारे रंग पेंटर, मतलब रंग वाले आ रहे थे हमारे घर में, मतलब कि इन हो गए, मतलब कि पाँचवा छठा दिन है इनको लगे हुए हमारे रंग पेंट करने के लिए। तो भाई मैं आपसे दिखा नहीं पाता रंग पेंट कैसा कैसा हो रहा है। तो भाई ये कह देते हैं हमारी वीडियो मत बनाओ, हमारी वीडियो मत बनाओ। तो भाई इसलिए थोड़ी सी गलती है, ठीक है भाई, गलती तो है, मतलब आपसे हम दिखा नहीं रहे रंग पेंट करते करते। तो भाई ये छुप छुप के कैसे बनाए, मतलब देखेंगे तो ऐसे कह देंगे हमारी वीडियो बना के डाल दी। तो भाई कह भी रहा था मेरी वीडियो काट, तो भाई मैं ना काटूँ, मैं ना काटूँ भाई, मतलब कि हमारे घर में तो वीडियो तो बने तो की ये भाई दिखाना तो पड़ेगा कैसे कैसे हमारे घर में रंग पेंट कर रहे हैं। तो भाई इस बहुत दिनों के बाद मैंने व्लॉग शूट करया है, तो इसके बाद काम का ही शूट है भाई, इस तरह की और कोई सा व्लॉग नहीं है मेरे पास। तो भाई ये है मेरे पास व्लॉग, ठीक है। तो अच्छा लगे तो लाइक और कमेंट शेयर करना। तो बाय बाय, राम राम सारा ने। व्लॉग हो गया है समाप्त। भाई आपने मेरी वीडियो देख ली होगी, कैसी लगी कैसी नहीं लगी। तो भाई आप तो मेरा व्लॉग भाई वो मैंने कल बनाया था, वो मेरा 24 घंटा के बाद कट गया, मतलब कि नू कट गया भाई, मेरे फ़ोन से पढ़ नहीं रहा था व्लॉग। तो व्लॉग भाई पढ़ नहीं रहा था। मैं आप काम का व्लॉग मैं आपसे दिखाता जरूर। तो भाई कल वीएन मां से पढ़ा नहीं, वीएन मां से नू नहीं पढ़ा भाई, क्योंकि 24 घंटे हो गए, मतलब मैं लगे तो 2 बजे। ठीक है, कौन है? आ जाओ अभी, कौन सा है? तो अभी वैसे ही बजा रहे हैं। हाँ, कौन है भाई? कोई भी नहीं। देखो भाई, हमारे होने लग रही परे ना, कौन है? दिख गई आपने भाई, मतलब लग रहे हैं। पर इतना तो मैं आपसे दिखाई दूँ, देख लो, ये होने लग रही रंग पेंट, देख लो बात, देख लो, दिख गया भाई आपने। तो भाई कूलर की बहुत तेज़ आवाज़ हो रही, तो भाई कूलर मंदा नहीं है। ये गया एक रंग पेंटर। तो ठीक है भाई, आज का व्लॉग है इतना ही, तो तब तक के लिए बाय बाय भाई, फिर मिलते हैं अगले व्लॉग में। ठीक है भाई, अगले व्लॉग में मिलेंगे आपसे, सभी से बाय बाय निवेदन है।